लागी भइया। धुरमी नांगिन आज भगवान कन्हैया ला बोले, कन्हैया, वाह, वाह, वाह। मोरे ग प्राण बचाई दे, सोना लेबे मोहन, अइसे ग बोले ग, बोले ग, सीताराम भजो जी। हाथ जोड़ के बोले नांगिन हा, मोर प्राण बचा दे मधुसूदन। बचा दे कन्हैया। भगवान कहे, का कहांव? तोला मैं जगा देथंव। वाह, वाह। यहाँ ला तैं हा लइये दे वो, जाना, जाना नांगिन, या दे ग, ये दे ग, ये दे ग। तैं हा उड़ कर ना, ये दे भागी जबे। अग मोहन मुरारी बाबा। प्राणी लेकर नांगिन जेला भागत हवय, जेला गया। भगवान आज कहे नांगिन, तैं यहाँ से अगर प्राण बचाने चाहत हो तो भाग जा। जब नांगिन आज प्राण लेके भागत हे, भागत हे। आ लगे अर्जुन देख के जेला ये दे भाई, नांगिन ला ये दे गा, ये दे गा। भाई ये दे जी। मोर बाने ला वो, रामा, रामा। ये निकाले हवे। रामा, रामा। भैया नांगिन के पूंछी ला काटत हे, जेला काटत हे, भाई ये दे जी। जेला पारत हे अर्जुन देख गा, जे दे देख गा, भाई ये दे जी। मोरे पादत अर्जुन देख जी, जेला देख जी, जाइए दे जी। अहोय। मोरे कैसे जमाना चलावते, ये चलावते, जाइए दे जी। आज नागिन प्राण लेके भागत हे। भागत हे त अर्जुन के नजर पर गे। अर्जुन या देखे लगिस, कहे, यहाँ के जी एको नहीं भागना चाहिए। नहीं, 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 सब सोहा हो जाना चाहिए। आज निकाले अर्जुन बाण अउ निकाल के ये समय नागिन के ऊपर चलाए लगिस रागी। वाह, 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 वाह। निकाले बाण अर्जुन। हो। ऐसी बाण मारे। हाँ। नागिन के पुंछी काट के गिराए लगिस। गिर गए, गिर गए भैया। नागिन के पुंछी कट के अग्नि में जल गए भैया जी। हाँ। जब से आज नागिन अपन प्राण लेके भगा गए रागी। भगा गे पताल लोक भाई। आज ही नागिन प्राण लेके भगा गए। हो। जाके पताल लोक में पहुंच गए। हाँ, हाँ। आगा नागिन ये देह मोर सोचा ना लागे। भागी। आहो। जय हो, जय हो, जय हो। रागी। बाजेगा। आगा वही नागिन ये दे या जी या बाप। भागी। मोर सुंदर जनमा दे हो गया, दे दे भाई। रागी। मोरे दूजा ना बेटा गा हो गई। दे दे। ओए। मोरे कैसे बचत ना है यादा। दे दे भाजी। आगा गर्भाला बेटा मोर जनमा ले हे। भाजी। आज पताल लोक में जाने के बाद हाँ, हाँ। नागिन के गर्भ से संतान जन्म ले ली। ले, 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 ले। जेकर नाम का रखे हे? आगा चुमचुमा नामे के पानी आवे। भाजी। ये अगर कैसे नाम बोलेगा। ये दे जी। रागी। बेटा के नाम ला धरेगा। ये दे जी। आहा। ये दे, अपन बेटा के नाम ला धरेगा, ये दे भाई, मोरे चुंचू का नागेगा, कहेगा, ये दे भाई। गर्भवती नागिन पताल लोक में जाके आज संतान जन्म दीस। जन्म दे लगिस भैया। एकर आज इस समय चुमचुम नाम रखे लगिस रागी। वाह, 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 वाह। आज इस समय की एकर तीन बेटा हे। हो। बड़े बेटा के नाम या दुष्ट दुर्बुद्धि हे। आय। ये या तीसरा बेटा के नाम चुमचुम रखे हे। वाह, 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 भाई। यहाँ की बात ये है। हाँ। खांडोबा ला आज इस समय नर नारायण मिलके जलाए लगिस। जय, जब जय। एला देखिस, कोन हा? तो आज इस समय की पार्वती माता पूछे लगी। वाह, वाह। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। ये भोला ला पूछे पार्वती जी, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती जी, शंकर ला पूछे पार्वती। ए।